ओलगी जोहार, होरमरिन एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना बेंजा डंडी तेंगोन। हाँ, एरा बेंजा डंडी जे रई, इदिन सीजीएल गही सिलेबस नू हूँ सजका रई, संगे संगे इदिन क्लास 9, 10, 11, 12 अरा बीए, एमए नू हूँ बचना मनी। हाँ, संगे संगे इदिन झारखंड पुलिस गही सिलेबस नू हूँ सजका रई। तो इन्ना एन निमन बेंजा डंडी तेंगोन, बेंजा डंडी गही लिरिक्स एन निमागे कमेंट बॉक्स नू चिआ लगोन, नीम डंडी गही रागेन मेन्ना अरा झोकना गही चिहुट ननके। हाँ, तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। ई उरी उरिया तो सायमी उन्दरा की हिरन हरी जोड़ी मनो एंगन बची। ही कै हरी जोड़ी मनो एंगन बची। ई उरी उरिया तो सायमी उन्दरा की हिरन हरी जोड़ी मनो एंगन बची। ही कै हरी जोड़ी मनो एंगन बची। हिया कुंगा जोड़ी अरा दिगा लगी। इया हरी जोड़ी मनो एंगन बची। ई कै हरी जोड़ी मनो एंगन बची। हिया कुंगा जोड़ी अरा दिगा लगी। इया हरी जोड़ी मनो एंगन बची। ई कै हरी जोड़ी मनो एंगन बची। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झोकचकर हन, डंडी निमागे दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो ने एरा गे।